कहती है राज बाबा तनी भाव में का कहती हो लगे सुताई और बाजा में धरी हम कहतानी जैसे सैया जी करी लगे सुताई और बाजा में धरी हम कहतानी जैसे सैया जी करी गड़बड़ बुझाता भितरिया हो कुर्सी के आगी से ठंडा न भागी वाला भइल बा शरीरिया हो कुर्सी के आगी से ठंडा न भागी वाला भइल बा शरीरिया हो और ही औरत अपना बहा में कहती है कैसे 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 कापिले जान से करी ना परियारी रौरा ना बुझिले दर्द की डॉक्टर लगाइए देबो की दर्द बढ़ाइए देबो हमरा ने ठंडा से जान जाए बदन झलझल करता और मजाक सुझत है ठंडी में तनी आगे पाती के व्यवस्था करी न तो जाइए खाड़े परान छूट जाई औरत ये कह दिया का कह दिया कापिले जान से करी ना परियारी रौना ना बुझिले दर्द की डॉक्टर लगाइए देबो की दर्द बढ़ाइए देबो अब ओढ़ा दो चदरिया हो कुर्सी के आगी से ठंडा ना भागी वाला भइल बा शरीरिया हो कुर्सी के आगी से ठंडा ना भागी वाला भइल बा शरीरिया आई हो जाता राजा जी बोला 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 अरे और हीटर फेल हो गइल बा जले देह के जोड़ा ना लगी जले हीटर कोनो काम में करे अरे ना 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 काहे गर्मी के दिन दवाई ठंडी के दिन दवाई बाबा रुई दुई आ धोई आ जब तीनों नहीं खत दरिए पर मुई ऐसे औरत कहती है का हीटर के मीटर बढ़त रोज पिया निशान दे तोहरे के खोज पर सनिया बढ़ता अब हमर मनवा करता हीटर के मीटर बढ़त रोज पिया निशान दे तोहरे के खोज पर सनिया बढ़ता कि अब हमर मनवा करता नील के खबरिया हो कुर्सी के आगी से ठंडा न